छत्तीसगढ़। संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो, आज मैं ह एक बहुत जरूरी बात करने वाले हूँ एन माही ओटीटी ये ऐप से रिलेटेड। देखो, मैं ह बहुत पहले एक वीडियो बनाए रहे हूँ ये ऐप से रिलेटेड, ओमे भर भर के एक ही कमेंट आथे, भाई ये ऐप में सब्सक्रिप्शन लेके बावजूद भी मूवी नहीं देख पात हन, सिर्फ ट्रेलर चलथे, ये ऐप बकवास आबे, फर्जी आबे, वगैरह वगैरह बहुत सारा। तो चलो जानथन ये ऐप के सच्चाई काय हाबे, सब ला साफ साफ बिना कुछ मिलावट के। मैं आप मन ला एक बात साफ साफ बता देत हूँ, देखो, एन माही फिल्म प्रोडक्शन या ओकर ओटीटी ऐप से मोर कोई समझौता नहीं है, कोई भी स्पॉन्सरशिप या पार्टनरशिप नहीं है। मैं ओकर से रिलेटेड एक वीडियो बनाए रहे हूँ सिर्फ जानकारी के लिए। अउ अब वही वीडियो में हजारों कमेंट आथे, बहुत सारा। तो चलो ये ऐप के बारे में पूरा जानथन। देखो, मोर बात करबे त मैं ह ये ऐप ला बहुत पहले डाउनलोड कर रहे हूँ अउ सब्सक्रिप्शन घलोक ले रहे हूँ अउ मूवी घलोक देखे रहे हूँ, गुइया मूवी, अउ गुइयाच मूवी के कारण ये ऐप ला सब्सक्रिप्शन ले रहे हूँ। एक माह तक चलिस, ओकर बाद मैं ह सब्सक्रिप्शन नहीं ले हूँ। अउ ओकर बाद ये ऐप ला मैं ह खोल के भी नहीं देखे हूँ। लेकिन मैं ह ये ऐप से रिलेटेड वीडियो बनाए रहे हूँ, ओमे बहुत कमेंट आए। अब कई झन आदमी मन ला मैं बताए भी हूँ कि एकर सब्सक्रिप्शन लेके बावजूद भी अगर मूवी नहीं चल पाते तो कैसे करना है, काय करना है कहिके। कई झन ला समझ आइस, कई झन ला समझ नहीं आइस। लेकिन आज जब ये ओटीटी ऐप में डोली लेके आजा मूवी ह रिलीज होइस हाबे, त आदमी मन फिर से सब्सक्रिप्शन लिस हाबे, ओकर बावजूद भी ओमन ला यही प्रॉब्लम आइस हाबे। त मैं सोचेंव चलो एकर से रिलेटेड एक ठक वीडियो बनाई देत हूँ अइसे कहिके। तो यार, ये ऐप ला मैं सबसे पहले खोले हूँ, त एमे ना मोला कोई भी सब्सक्रिप्शन के अमाउंट नहीं दिखिस हाबे, एकदम जीरो दिखत रहिस हाबे। अउ सब्सक्रिप्शन लेके कोशिश घलोक करे हूँ, त एमे सब्सक्रिप्शन नहीं ले पात रहे हूँ, फेल्ड हो जात रहिस हे। अउ मूवी देखूँ कहूँ त एमे तो सिर्फ ट्रेलर दिखे, अउ सब्सक्रिप्शन ले बिना एमे तो सिर्फ ट्रेलर ही दिखथे, आप मन ला तो पता हवे। त भाई, आप मन ला ना सबसे पहले एक काम करे लगही, ये ऐप ला प्ले स्टोर में जाके अपडेट करो। हाँ भाई, जब तक आप मन ये ऐप ला अपडेट नहीं करहू, ये में ना सब्सक्रिप्शन के ऑप्शन नहीं आए, अउ नहीं, सब्सक्रिप्शन के ऑप्शन तो है, लेकिन सब्सक्रिप्शन आप मन ले नहीं पाओ। अउ ये ऐप ला अपडेट करबे, तब फिर एमे सब्सक्रिप्शन के ऑप्शन आथे, अउ ओमे सब्सक्रिप्शन लूहू, तो ओमे तीन चार ऑप्शन दिखाथे। आप मन जे प्लान ला लेना चाहो, आप मन ले सकथो। ये स्क्रीनशॉट में दिखत हे, आप मन वहाँ से भी देख सकथो। अउ भाई, सबसे असली मुद्दा, अगर सब्सक्रिप्शन लेके बावजूद भी ये में मूवी नहीं चल पात हे या मूवी ओपन या कुछ भी दिक्कत आत हे, त सबसे पहले आप मन एक काम करो, आप मन ला एक ठक नंबर देत हूँ, वो नंबर में कॉल करो या मैसेज करो, अउ जो आप मन पेमेंट करे रहो ओकर स्क्रीनशॉट ले लो, अउ वो स्क्रीनशॉट ला एमे व्हाट्सअप कर दो या जैसे भी वो मांगही वैसे दे दो। अगर वैसे भी आप मन के प्रॉब्लम सॉल्व नहीं होही, त एक काम करो, आप मन के सबसे ज़्यादा नज़दीक जो भी ब्रांच पड़ही एन माही ओटीटी ऐप से रिलेटेड, वहाँ जाके आप मन कंप्लेन दर्ज करहू, वहाँ आप मन के प्रॉब्लम के सलूशन जरूर मिलही। देखो, मैं ह ये वीडियो ला कोई ला नीचा दिखाए बर नहीं बनात हूँ, मैं ह सिर्फ वो बात ला बोलत हावों, जेन बात ला आप मन न कमेंट में बोले हावो। खुद चाहत हूँ कि छत्तीसगढ़ी फिल्म मन आगे बढ़े अउ दर्शक मन ला धोखा मत मिले कहिके। बस यही जानकारी दे बर ये वीडियो ला मैं ह बनाए हावों। अगर ओकर बावजूद भी आप मन यही परेशानी से गुजरत हो, त वीडियो में कमेंट करके बताओ। अउ अगर आप मन के दोस्त मन ला घलोक इसने परेशानी आत होही, त ये वीडियो ला शेयर कर सकते हो। चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।